तर मिठो वेरे सारू। वा। रात भरेती भजनेरो कार्य। आणि अब नामदान आणि अन्नदान बी छ करन ईश्वर चरणेर में प्रार्थना करा आणि चालू विषयन सुरुवात करा। जगतगुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बाल योगी योगानंद महाराज महाराज की जय। बोलो रे भाई सब संत की जय। चल। गुरुदेवेन, गुरुदेवेन करू वंदन, शिर मेलू चरणेम। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। गुरुदेवेन, गुरुदेवेन करू वंदन, शिर मेलू चरणेम। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। हो, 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 हो। महान आसो संत आपणे परे शरीरे माई सुंदर आसो योगानंद बापू जन्मेन मेलो छ। आणि वर चरणेर माई माथो मेलन आजेर कार्यान सुरुवात करा। वा, वा। गुरुदेवेन करू वंदन, शिर मेलू चरणेम। वेजो पावन आजो भगवान, हम तोन हाक माराचा करन आज हमारे संसार सागरेर माईती नैया परली काटेप लेजो करन। गुरुदेवेन करू वंदन, शिर मेलू चरणेम। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। भवसागर भरो अपार, कूकर जाऊ परली किनार। कूकर जाऊ परली किनार, कूकर जाऊ परली किनार। डुबरीच माही नाव हमार, मार धको गुरु लंगाद पार। मार धको गुरु लंगाद पार, मार धको गुरु लंगाद पार। पल घडी म आजो धासन, दे दया धार नवेन। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। काम क्रोध लोभ लूट हमेन, बाजू करद तू ओनू नयान। बाजू करद ओनू नयान, बाजू करद ओनू नयान। जन्मो जन्मीर वैरी बळान, सारी जगेन किदे परेशान। सारी जगेन किदे परेशान, सारी जगेन किदे परेशान। ऋषी मुनीन साधु संतेन किदे घणे परेशान। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। भेदभाव दूर कर हमारो, सारी जगे ईश्वर भरो। सारी जगे मा ईश्वर भरो, सारी जगे मा ईश्वर भरो। रोम रोमे मा प्रभु तू भरो, मारो गुरु मन मार्ग बतारो। मारो गुरु मन मार्ग बतारो, मारो गुरु मन मार्ग बतारो। तार दासेन कैलासेन, दे दया धार गायेन। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। वेजो पावन आजो भगवान, हाक मारू छु म तोन। करतो संसारेर माईती परली पार नाव ले जारे सारू संतेरो आधार ला, संतेर चरणेर माई माथो मेला। वा, वा। आणि जीवनेर उद्धार करला। संताच्या विभूती जगाचा कल्याण, पण जगेरो कल्याण करेरे सारू संत अवतार लच। जब जब होती धर्म पर हानी, तब अवतार लेती उमा भवानी। वा, वा। याडी जगदंबा आपणे सर्व अवतार लावाळी छ करन आज जीवनेरे माईती खरो एक दन जावाळे छा, संसारे मा एक दन जावाळे छा, ओने की ठिकाणी पर करा। संदेश आवगो रे, मेरो जायरी करल तयारी रे, संदेश आवगो रे, मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे, मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे, मेरो जायरी करल तयारी। संदेश आवगो रे, ये मेरो जायरी करल तयारी रे। वा। करल तयारी रे, जायरी करल तयारी रे। एक दन जायेर तयारी करा। आपण तो जन्म गामेती आये छा आणि मरण गामेन जायेर छ। वा, पण जायेर छ तो विचार करा। हा। सोबतेरे माई शिदोरी ले जावा। कोनी काई? पच आपण काई कमान मेल जायेर छ विचार करा। आया सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। जंजीर। वाह। पण ये श्वास मेरो श्वास निकळे टाइम छे चा। दम निकल जाएगा चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते। क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का। वा वा। जिंदगी केरी साथ देवाळ कोनी, एक दन तो सेन जाणू लाग्याळो छ करताई। लटा माथेर धोळे वेगे आखीन पडदा आयो। आखीन पडदा आयो, आखीन पडदा आयो। हाक मारतो याडा येनी दात हालेन लागे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। आ लटा माथेर धोळे वेगे आखीन पडदा आयो। आखीन पडदा आयो, आखीन पडदा आयो। हाक मारतो याडा येनी दात हालेन लागे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। हा, ई तन तारो वेगो बुडो एन लकड़ी रो सहारो। लकड़ी रो सहारो, लकड़ी रो सहारो। चलेगी सारी देह री ताकत, लागी तोन बीमारी। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। ओ, ई तन तारो वेगो बुडो एन लकड़ी रो सहारो। चलेगी सारी देह री ताकत, लागी तोन बीमारी। ये शरीरेन बीमारी लाग जावछ। वाह। शरीर हे दुःखाचे भंडार। करताणी भजने बद्दल आयु देणगी स्वर्गवासी बापुरे मोठो बेटा प्रकाश जाधव मामारे सामती मंडळेन 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। करताणी पची तन बुडो वेजारे बादेर मयेन बीमारी लाग जावछ अनेक प्रकारेरी करन। झूठो प्रेम ताती घरेरो सेनाळी वे जाव। सेनाळी वे जाव, सेनाळी वे जाव। भळे सारी मतलबेर लोक, झूठी छ रे यारी। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। करल तू तो प्रभुरो भजन, वोरो आधार तोन। वोरो आधार तोन, वोरो आधार तोन। केरो कैलास उजय कलो तारे वाळो तोन। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। करल तू तो प्रभु भजन, वोरो आधार तोन। वोरो आधार तोन, वोरो आधार तोन। केरो कैलास उजय कलो तारे वाळो तोन। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। संदेश आवगो रे मेरो जायरी करल तयारी रे। झूठो प्रेम ताती घरेरो सेनाळी वेजाव, भळे सारी मतलबेर लोक, झूठी छ रे यारी। वाह। कोनी काई? ये सारी झूठी छ माया, झूठी छ काया, झूठो छ संसार रे। भजल भायारो नाम हंसा, भजल भायारो नाम करताणी। वाह। ई सारी झूठो छ, ई झूठो प्रेम छ, ई झूठो संसार छ। आपणे साथेर माई कोई आवाळो कोनी। एकले आये छा तो एकलेन जाणू लागाव छ। एक ठिकाण पर केला, काई लेन तू आयो जगेमा, काई लेन तू जाई जरया। सोच समझ कर रे ज्ञानी, शेवट तू पछताई जरया। काई लेन आयो जगेमा, काई लेन तू जाई सरे। सोच समझ कर रे ज्ञानी। आकाश चव्हाण, रेवाळ जांभरुण, एनुरे सामती मंडळीन 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद करन। काई लेन तू आयो जगेम, काई लेन तू जाईस रे, सोच समज तू कर रे मनवा, शेवटे पर तू पछताय वाळो छी। वा, वा। कोनी काई? पच जन अंत काळे पर आवजा, ह्या अंत काळी नाम आल्या ज्यांच्या मुखा, तयाचिया सुखा पार नाही। वा, वा। और सुखेन पारावार छेनी। करताणी काई लेन तू आयो जगेमा। काई लेन तू जाईस रे। वा, वा। सोच समज कर रे ज्ञानी। शेवट तू पछताईस रे। ए भाई बंधु मित्र परिवार। ए हा हाय। घरदार अंतरे जाव रे। वा, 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 वा। स्वार्थे सारू जरासेक रोव। बोल, बोला। कोण बाळन याव रे। वा, वा। काई तार साथ आयेनी। आहा। ना हरदन गाईस रे। काई लेन आयो जगेमा। काई लेन तू जाईस रे। वा, वा। सोच समज कर रे ज्ञानी। शेवट तू पछताईस रे। आओ, भाई बंध तार मित्र परिवार घरदार आतरे जाव, स्वार्थे सारू जरसेक रोव, पच तोन बाळन आवछ, काई तार साथ आयेनी, कना हरद लगाय वाळो छी। वा, वा। भगवानेर कना ध्यान करे वाळो छी करन। सोने सरीकी कोमल काया। आहे। अग्निम बळ जाव रे। वा, वा। अर्धांगिनी पर प्रेम तारो। आहा। दूर हुबी रे जाव रे। हा। तेरा तोन ध्यान करिया। वा, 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 वा। पच तू ओन भुलाई रे। काई लेन आयो जगेमा। वा, वा। काई लेन तू जाईस रे। सोच समज कर रे ज्ञानी। शेवट तू पछताईस रे। आओ, सोने सरीकी कोमल काया, ई तार अग्निम बळ जावछ, अर्धांगिनी पर प्रेम छ तारो, ऊ घण दूर हुबी रे जावछ। वा, वा। कठाताणी मनक्या आपणे सोबतेर माई आव जेर जीवनेरो विचार करा, आपणे घरेर अर्धांगिनी आपणे घरेर दरवाजे तक आय। कोनी काई? वा। सगा सेण गण वो तो स्मशान भूमी तक आय, बेटा अग्नि डाक दे तक आय। करण हा, जीवनेरो विचार करा काई? राजा रंक पंडित पुजारी। ए हा हे। सेन एक दन जावो छ। वा, वा। आखी खोलर देख रे मनवा। बोल, बोला। आत केना केना रेवो छ। वा, वा। कज म तन पापन पुण्य। हा, हा। कुण सो हिशोब बताईस रे। काई लेन आयो जगेमा। काई लेन तू जाईस रे। सोच समज कर रे ज्ञानी। करताणी सोने स्त्री की कोमल काया अग्नि बळ जावछ। वाह। सोबत काई आहे, राजा रंक पंडित पुजारी सेन एक दन जाणू लाग्याळो छ। आखी खोलन देख रे मनवा, आता केनी रेणू छे। दास मदन कछ, पाप न पुण्य कुणसो हिशोब बताईस, कुणसो हिशोब बताळे, जेरो विचार कर, करन भजने बद्दल आई देणगी। म वाच लिहूं क्या फास्ट। करन सागराबाई सुरेश राठोड, रेवाळ सोनियाबाग, हमारे काकीरे सामती मंडळीन 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। श्रीराम जाधव, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष जय सेवालाल बहुजन विकास पाटील। अभी अतरा आंगेरो बारीक अक्षर वाचतो कोनी आळो मन। कोनी काई? मामा, रेवाळ औरंगाबाद। अंकुश भैया, तू पूर्ण वाचे का वो कार्ड? हा, प्रॉपर औरंगाबाद यात बी रचो दैफळ तांडेरे माई। करताणी मामारे सामती मंडळीन 501 रुपया दे माई, धन्यवाद, धन्यवाद। करन जीवनेरो विचार करा, आपण आये वसे जावाळे छा। वाह। संसारेर माईती काई ले जाळे करन। मान मेरा कहना तू फिर पछताएगा। हाँ, मान मेरा कहना रे, मान मेरा कहना तू फिर पछताएगा। माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा। हाँ, ओ, हो, हो, हो। हाँ, मान मेरा कहना तू फिर पछताएगा। माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा। हाँ, तू कहता है बेटा मेरा, तू कहता है बेटा मेरा, एक दिन बेटा पड़ोसी बन जाएगा। माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा। तू कहता है बेटा मेरा, तू कहता है बेटा मेरा, एक दिन बेटा पड़ोसी बन जाएगा। माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा। ओ हो हो हो। करताणी अंकुश धारू राठोड, रेवाळ वाघोडा, मामारे सामती मंडळीन 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। उंदुरे साथोसाथ हमारे सुंदर आसो मंडप डेकोरेशन, हमारे धनेश्वर मंडप डेकोरेशन। कोनी काई? हमारे जगदीश भाऊरे सामती 51 रुपया दिने मंडळीन धन्यवाद करताणी। तू कहता है बेटा मेरा, एक दिन बेटा पड़ोसी बन जाएगा। कोनी काई? जीवनेरे माईती वाया करन लाय बेट बेटा तो नाळी वेगी तो बेट बेटा शेजारी बन जावछ। हावनी। करताणी आपण विचार करा, आछे मार्गेन जावा करन। तू कहता है बेटी मेरी, तू कहता है बेटी मेरी, आहा। एक दिन बेटी जमाई लेके जाएगा। माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा। तू कहता है मेरा है मेरा, तू कहता है मेरा है मेरा, खाली हाथ आया और खाली हाथ जाएगा। माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा। माटी का खिलौना माटी में मिला जाएगा। माटी का खिलौना माटी में मिला जाएगा, माटी का खिलौना माटी में मिला जाएगा। करताणी, तू कहता है बेटी मेरी, एक दिन बेटी जमाई लेके जाएगा। वाह। प्रकाश जाधव, हमारे मामारे सामती सुद्धा 51 रुपया दिने मंडळीन धन्यवाद। मोतीराम राठोड, नानारे सामती 21 रुपया दिने मंडळीन धन्यवाद। करताणी सोबत कैया वाळो शिवाजी जाधव, रेवाळ दैफळ, मामारे सामती 51 रुपया दिने मंडळीन धन्यवाद, धन्यवाद। करताणी सोबत कैया वाळो जिनके लाग, ऐक मानव भाई तू राम नाम घेई, नर जन्मामध्ये नरासारखा आला नर संसारी। वा। तू म्हणशील बायको पोर तुझ्या मागचे चोर, तू मेल्यावर तुझ्या शिरावर फोडतील खापर। आपण मर जायेरे बाद आपण शिरे पर खापर फोडछ, सोबत कैया वाळो छेनी। वा। आये वसे जावाळे छा करन वेळेर बंधन छ। हा, करता अतरा बोलन मारे कार्यान म पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। एरे नंतर हमारे हरिभक्त पारायण अनिल महाराज, रेवाळ काजळेश्वर, मामारो कार्यक्रम व्याळो छ।